कै झन रहिस रे? दू झन रहिस सरकार। दो झन। सुअर के बच्चा। ओमन दू झन रहिस अउ तुमन तीन झन, फिर भी आ गव वापिस, वो भी खाली हाथ। का सोचे हो? सरदार खुश होही, शाबाशी दिही, एक एक प्लेट भजिया खवाही। धिक्कार हे, धिक्कार हे, धिक्कार हे। Oh my God. अरे सांभा। जी सरकार। कितना इनाम रखे हे सरकार मोर ऊपर? पूरे 50,000 और 50 राजश्री सरकार। हैं? चलो रे थाने, 50,000 और 50 राजश्री मिलेगा। अरे काले बेटे, हमर गैंग के लिए इनाम न हरे हा। ये मतलब तुमन ला नहीं मिले इनाम। चलो रे वापिस। अरे तुमन ला नहीं मिले रे, गैंग के इनाम हा, तुमन ला नहीं मिले। No, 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 no. एकर सजा मिलही, बराबर मिलही। कितना गोली हे एमे? कितना गोली हे एमे? छह सरकार। छह गोली। एमे छह गोली हे अउ आदमी तीन। बहुत नाइंसाफी हे। अब एमे बचिस तीन गोली। ये पिस्तौल के अंदर में तीन मौत अउ तीन जिंदगी हे। देखथन कोन ला मिलथे। बच गे साले हा। ओहो बच गे। अब तोर का होही रे कालिया? तुंहर घर के चटनी बासी खाहूं सरकार, माफ कर दे मोला। चटनी में नमक ठीक रहिस ना? अब गोली खा। बच गए साला, तीनों के तीनों बच गए। जो डरा गे, वो सिरा गे। जय जोहार संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, शेयर कर दू, अउ वीडियो में कुछ गलती होही त कमेंट बॉक्स में जरूर बताओ संगवारी हो। अउ चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर दू, ताकि हमर नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आपके मोबाइल में सबसे पहले आ जाए और वीडियो के मजा ले सको। और संगवारी हो, हमारी वीडियो में अच्छा लगिस होही त ये बात ला जान लो कि हम दूसरइया भाग अउ बनाबो। तुमन अच्छा मया दुलार बनाए रखव, ताकि हमन अउ थोड़ा आगे बढ़ सकन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।